आज सुबह सुबह से नाश्ता में हवय गोभी, मटर अउ ये हवय रोटी। तो नाश्ता करथन, ये देख सकथो मस्त मटर में मजा आ जाथे। बनाथन अपन, आए रहन लोअर लेबर। बना देते हैं ना, उसमें कोई दिक्कत नहीं। अपन आ रहे हैं लोअर लेबर, काहे कि स्टार्ट करना है। लोअर नहीं रहिस मोर पास, ठंड के मौसम में चड्डा पहन के कहाँ जाबे, निकलबे तो भी समझ नहीं। और स्पोर्ट के टी शर्ट वगैरह लोअर पहन के निकलबे तो कुछ अलग वाइब आथे, अच्छा लगथे। तो देखथन अब। तो अपन अभी देख सकते हो, ये वाला ब्लैक वाला देखियो, काबर कि ब्लैक ना एकदम सब में मैच खा जाथे, जैसे पहनना है वैसे पहनने वाला है। लोअर अच्छा लगथे, सोच के नहीं, हमन अचानक घूमत रहेन तो मोला याद आइसे कि लोअर ले लिया जाए, लोअर नहीं मोर करा, खराब हो गइस करके। ब्लैक हवय अच्छे मोर पास, ओला पहनों नहीं मैं। लेकिन कहूँ कुछ ले ले राजन। सुन ना राजन, इसी को ले लिया जाए क्या? ये कलर ब्लैक है यार मेरे पास। ये ठीक दिख रहा है। ये ठीक लगा? नहीं। है ये? कौन सा अच्छा लग रहा है? ब्लैक अच्छा लग रहा है? कौन सा अच्छा लग रहा है ये कि जो पहना है? चल। हाँ, तो टी शर्ट देखते हैं ना बेकार। ये क्या है, घर पहनने के लिए नॉर्मल अच्छा है। ढीला ढाला लगना चाहिए। देखिए, व्लॉग में भी लौंडी मन जल्दी पसंद करें। दिखा तो। तभी तो। मोहन जब जीत में ये एल साइज है क्या? हाँ, हाँ। एल है, लेकिन बड़े ना। तेरा फिट चलना ठीक है ना, बड़े। थोड़ा ढीला भी रहना चाहिए। दे तो मैं चेक कर रहा हूँ, जच जाएगा फिर तो डन हो जाएगा वो। निकालना, निकालना। सब ठीक। ये भी सही, इसको ले सकते हैं, ये ज़्यादा अच्छा दिख रहा है। कौन सा? इसी को डन कर इसको। ऑरेंज है कि येलो है? इसी को बोल रहे हैं? इसको बोल रहे हैं? दो लेगा ना तो इसमें ये दोनों को रख, ये दोनों को, समझा? क्यों? पकड़। ये वजन नहीं आ रहा। अरे कुछ ज़्यादा लाइट है यार। कत्था ठीक लग रहा है लेकिन। कौन सा अच्छा लगा, गुलाबी कि ये? राजन, गुलाबी। ठीक है, तेरे घर पहुंच के लगाता हूँ, सुबह से पकड़ा लेते हैं। गुलाबी देख ले, गंदा। ये भी ठीक सही लग रहा है। कत्था भी बोलत, कत्था भी ठीक लग रहा है। अच्छा लगा ना? कत्था। ठीक है, परफेक्ट साइज है। ये भी अच्छा, लेकिन थोड़ा बड़ा है। कि ये टाइट लग रहा है ना? ये भी अच्छा है, वो भी अच्छा है, भैया भी अच्छा है। चलो ले लेंव मैं, एक ठो लोअर ले हूँ, एक ठो टी शर्ट ले हूँ, नॉर्मल गुलाबी वाला जोरी से। तो अब चलथन, काहे कि सर्दी में पहन के घूमे घामे में बढ़िया लगथे नाम से। चलो अब राजन ला अपन मन घर छोड़े जाबो और घर छोड़ के वापस आबो, फिर ओकर बाद अपन घर जाबो। अउ आप सब ला गुड मॉर्निंग। अभी होथे सुबह सुबह नाश्ता वास्ता करथन, मुंह धो के आगेन मस्त ब्रश व्रश करके, देख सकते हो दे। अउ ओकर बाद नाश्ता वगैरह करथन। अउ ये बिल्ली जो है ना छोटे से, वो बहुत परेशान करथे, यही चीज मंडरावत हे। फुल टेंशन आथे, खान नहीं देवय कुछ खाए बर, मंडरात रहिथे त झपट्टा मत मार दे, अइसे डर लगथे। मारे नहीं लेकिन डर लगथे, वही चीज मेर घूमथे त। तो मोर आगे देख सकथो, चल हट। ये हरे आज नाश्ता म चौसेला रोटी बने हे, अउ एकर साथे झोझो, पताल के झोझो, माई पिल्ला बोजो। तो ये खाथन, मजा आई आज। तो चलिए खाथन। कटसरा रोटी हो, नान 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 बिस्किट असन दिखत मगर देखत हो, दिखत एक कन हे। मजा आथे एमा खाए में लेकिन। अभी निकल गया मैं घर के बाहर, मैं सोचे रहूँ मस्त धूप होही करके, लेकिन आज बदली, कल भी बदली रहिसे, आज भी बदली। धूप में बैठे में ना ठंडी लगथे, मजा आथे। मगर बदली अभी बजत करीब 12 बजे, सोच सकथो। अभी नाश्ता करके बाहर निकले, भूखे नहीं लगत रहिस यार। मम्मी बोलत रहिस नाश्ता कर ले, कर ले, कर ले करके, लेकिन भूख लगत रहिस, नहीं लगत रहिस। तो बैठे ना अभी यहाँ पर देख सकथो, थोड़ा धूप उप, थोड़ा बहुत एकदम हल्का सा आथे ना ओकर बर ठीक लगत, लेकिन बदली है ना। इसी मैदान में हुआ था। चले जाके। हाँ यार, थोड़ा ज्यादा दूर हो जा। ठीक है। तो वो मैच भी अपन लोग जीते थे, ऐतिहासिक था। और ये एक दूसरे से मिले, ये सबसे बड़ी बात है। और इसमें सभी को अपना अपना, इसके लिए जिला अधिवक्ता संघ बलौदाबाजार के सभी सदस्य को निरंतर रूप से चालू रखें। फील्डिंग, फील्डिंग, फील्डिंग। अब स्ट्राइक पे आ गए क्रॉसिंग कैवर। काफी सधे हुए खिलाड़ी, बैट्समैन, ऑलराउंडर। 2 बजे तक क्रिकेट खेले, 2 बजे थका जाए। अरे नहीं। जा रहे हैं ग्राउंड, ऐसी रनिंग वनिंग करे बर आ रहे हूँ मैं। सोचत रहे हूँ इसे करके आज से स्टार्ट करहा करके, लेकिन टाइम नहीं बना ना, मेन कारण। कब से सोचता हूँ मैं कि करहा करहा रनिंग वगैरह, लेकिन टाइम नहीं बन पाया ना। तो छूट जाथे एक दो महीना में, लेकिन ट्राई देखथन ए दरी अगर बन गे तो। तो अभी आ रहे हैं तो भाई मन प्रैक्टिस वगैरह करत रहिसे दोस्त मन अपन, तो प्रैक्टिस करके देखथन काहे कि मैच चलत। विराट का ऐसी छक्का मारा था लास्ट। एक नंबर। थकावट लगे बताना। अरे यार। मैं सोचे रहूँ कि अब से ग्राउंड आना है, मतलब थोड़ा बहुत रनिंग वगैरह करना है, थोड़ा फिटनेस ठीक रहना है। काहे कि पहले हमन बहुत आवन बचपन में, तो खैर कई साल से क्रिकेट खेले हन, मतलब थोड़ा बड़े होन तब छूटिस हे, लेकिन खेलन, ये ड्यूस वाला खेलन। तो अभी प्रैक्टिस थोड़ा दोस्त मन करत, इंतजार कर लेन। और सोचे हूँ रेगुलर रोज दौड़े बर आहाँ दोस्त मन करा। मोर आए के बहुत मन करथे हमेशा, लेकिन जो टाइम नहीं बन पाए ना, कहीं कहीं जाना रहिथे, ये वो वीडियो सीडियो, तो टाइम के कारण ना 2-3 महीना के बाद गैप हो जाथे, रुक जाथन जात जात। तो ये बड़ा बेकार आदत है, लेकिन ये सुधारे लगही। अब से सोचत हूँ रोज आहूँ, लेकिन देख लेथन टाइम बनही तहाँ। तो चलथन, मोर दोस्त मन आगे हे, ओकरे मन कर रनिंग करे ला आहाँ कहत रहूँ, लेकिन ओमन आगे रहिसे, अपन मन प्रैक्टिस करत रहिस त ओती घुस गे रहूँ मैं। काबर कॉलेज वॉलेज में ड्यूस में मैच वैच हो जी कहाथे, तो प्रैक्टिस रहना चाहिए थोड़ा सा ड्यूस में, तो ये नाम से तो करे हन। अभी बैटिंग ला मैं खैर ड्यूस में नहीं करे हूँ, टेनिस में फुल फास्ट करवाए हूँ, ताकि मोर आँख के जो नज़र है बहुत दिन ले कम हो गए, वो ठीक हो जा करके। तो ठीक ठाक होइस हे ड्यूस में बैटिंग, तो ओकर टेंशन नहीं यार, हेलमेट पैड वैड पहन के ना ओला भी कर लेबो ट्राई, काबर कि बहुत पहली के थोड़ा एक्सपीरियंस है, लेकिन थोड़ा जरूरी है नाम से ये कर लेबो मैच वैच होही ता, काबर कि एक ही ठो किट रहिस बेचारा पास, ओला पहन के मैं ट्राई नहीं करे हूँ। और पसीना पसीना हो गए, ऊपर से रात हो गए नाम से जाल पड़त, तो दोस्त मन कर चलथन अब। अपन दोस्त अपन मन आगे रहेन ग्राउंड से, ये साइड एग रोल खाथन, ओकर बाद जाबो घूमत घामत मस्त इसने। तो आज हे खाना में देख सकते हो अंडा सब्जी, अंडा सब्जी खाथन। अउ आज बिस्तर में बैठे हो, देखत हो, ये नीचे में खावत हे खाना, मैं यहाँ पास बैठ के खात हूँ। चलो खाथन। आज हमर हवय कॉलेज में एग्जाम हवय, मगर मैच भी चलत हे साइड ड्यूस में क्रिकेट में। तो कॉलेज के जो मैच चलत ना, एमा मैं बहुत दिन से ट्राई देखत हूँ, पिछले साल से देखत रहूँ, मगर हो नहीं पाइस, का होइस, कैसे होइस। तो ये साल होवत तो मैं फिलहाल अभी खेलथन हमन, अभी मैच चलत, देखो भाई मन खेलत हे, अब मैं बैटिंग साइड हूँ, अभी उतरना है। तो ये देखो अभी मैच स्टार्ट हो गया है, बैटिंग साइड हूँ मैं। और इसी में जा गई इसी। तो अभी हमारे एक इनिंग के बैटिंग हो चुके हैं, ओकर बाद 2 ओवर ना बॉलिंग कर देना, 4 ओवर हो गए। तो दूसरा चौथा जानबूझ के कर लें, ताकि अभी एग्जाम दिलाए जाना है 2 बजे, अभी होवत 1:50 होवत, तो 10 मिनट में कॉलेज के पीछे मन 10 मिनट में पहुँच जाबो, एग्जाम दिला के फिर वापस आबो। तो चलथन। तो अभी हो गए शाम, चाय पियथन मस्त। मम्मी खावत हे ब्रेड, ब्रेड के साथ चाय पियत। मोला तो पसंदे नहीं है ब्रेड, मतलब अचानक खाता हूँ, मजबूरी में खाना रहिथे त ऐसे हवय। मम्मी भाई खावत, चाय बस पीता हूँ मैं। गिफ्ट हाउस, नागेश कुछ सामान लेवत हे, देख सकते हो एक से एक चीज़ है, कुछ रूम बर लेना इसे करके तो अपन मन आ रहे हैं। गणेश भगवान से। बात तो रूम है वाला अच्छा लगे। अरे महंगा होगा भाई, कोई मतलब का नहीं। रेट पूछा? पूछ ले इसका। शायद नीचे बताते हैं, इन लोग को नहीं पता रहता। नहीं, नहीं, महंगा होगा मेरे। ये गणेश भगवान अच्छा लग रहा है लेकिन। ये देखना। बड़ा, छोटा वाला दे देना ना, लेकिन बड़ा वाला आएगा क्या? दूध पीही, शक्कर डालही। हाँ। और दूध डाल के पीही। कौन सा? ये देखो। नागेश, कौन है क्यूट क्यूट मन दे? जापानीज है क्या? ये सब के रेट सुन ना, एक 1400, 1100, दे गया 1300, बैंड बज गया इसके अनुसार। मस्त मस्त। कितना लगा ना? आगे नमन आज नागेश के रूम, नागेश के रूम बहुत तगड़ा है, देखो सामने से ज़्यादा अच्छा लगता है। कैसे? एक नंबर ये है, एक नंबर, देखो। ये दे दे, देखो सामने से अच्छा है, आई सेम। एक नंबर है। चालू करना उसको। ये सब में पूरा कबर्ड रहिस, पता है, एक नंबर नंबर चीज रहिस, ऐसे खींचे वाला, सब ला घून खा दिस। तो ला ऐसे करे पड़े। तो ये, हाँ, ये कंप्यूटर के ये अच्छा है, ते दिन भर यही रहिथस ना? इसके घर देख सकता है, बहुत दिन बाद आया हूँ। बीच में रख दे। उसको छोटा। हाँ, तो ठीक लगे, बड़ा लगता है। बीच में ठीक है। तेरे को इधर चल रहा है सीरियल, सामने ज़्यादा बेहतरीन लग रही है ना, ये कैमरा में मज़ा नहीं आ रहा है। तो तू टेंशन। एक नंबर है इसका घर, तगड़ा। अरे घर तगड़ा बटे, लाइट लगे काबर लगा, सीलिंग यार जोरदार है बटे। अरे ये नागेश के बहन बना है। सुन ना, इसमें स्ट्रिप लाइट लगाया गया ना कि सुपर? रोप लाइट, रोप लाइट। रोप लाइट। अच्छा, इसको ये उससे बना है, वाटर? हाँ, वाटर। पेन when से बना होगा, पता नहीं। ये एक नंबर। जा बैठ जा, बैठ जा, तोरे घर पे बैठ जा, बैठ जा, टेंशन नहीं। और एक घर के, और यहाँ जाथन हमन बाहर, हमेशा देखे हुआ। चलो, व्लॉग वीडियो मन में नागेश के घर ला नहीं दिखा रहे हूँ, लेकिन आज दिखा दे। संजय के घर आते रहिथन हमन कर, संजय के घर, संजय के घर जाथन, नागेश के, राजन के घर जाथन, नागेश के घर आज दिखा। चल, तू क्या करेगा वहाँ? काल आहे, देख सकते हो आज खाए बर। वाह, ऐसे का ये हरे, ये का हरे? एयरपोर्ट्स। कितना पड़िस दिखा? मैं खाए के बस सोचत रहूं, दे दे, दे दिखा। मैं अपन बर ले भाई। तो तोरेच बर ए, मैं देखत हूँ बोले। एकर चटनी में खाए में ज्यादा मजा आथे रे, देना रे। अब तू एक लेके आ ना। ये तो इसने खत्म हो दिए, एक है। तुहा मन बर नो है। मसाला में क्यों रे? तो ये एयरपोर्ट्स हरे, ये ले बस ये काम मोर आही, मैं जानत हूँ। तो ये एयरपोर्ट्स रख तो मैं ले। इसे चल अपन हाथ से शुभारंभ कर, मोर बर नया लाए हे, गिफ्ट समझ सकते हो। हाँ, अच्छा दिखत हे। अब एकर मसाला नहीं लाहा, भजन लगा दे रे। सुन। वो खा। ज्यादा कहीं नहीं सुनावे। मोरे कान में बर सुनाथे हो। चालू नहीं होय। सेंसर वाले बटन। सेंसर। 1 ईयर वारंटी। हम पूछे हो। 3000 के। ये अरे बॉट के, अरे बॉट के। मस्त कंपनी का है। का बोले? चिरकू आ रही से। तो मस्त, एती दे पानी, प्यास लगत 1 ईयर वारंटी कार्ड वगैरह भी पूरा। ये दे। हार्दिक पांड्या साइन है मत रे। अबे, कोई दिक्कत नहीं, गाना चला के देखथन ये। तो दोस्तों, आज बने रात के खाना में है सब्जी, चिकन हवा, चिकन नहीं यार, मछली हवा, मैं भूल गया हूँ, आदत हो गया था। ये साथ में मम्मी और ये भाई और यहीं के पास खाथन देखो, और ये मैं। तो खाना खाथन और चलो, चलो खाना। हमर घर के जो बिल्ली मन है ना, बिकट परेशान करथे, पता है, खाना ही खान नहीं देवे, कोई भी सा खाना रहे। और चिकन मछली में ना तो खिड़की उड़की ल कूद काद के आ जाथे कोनो भी कोती ले। त गेट वेट खिड़की सब ला बंद कर देन, पता है, तबो ला आ जाथे ओमन ह एती ओती ल कूद काद के, कोनो कोनो जगह ले छेद वेद तेती ले। लेकिन अभी नहीं है, कहाँ गायब है, त चैन से खावत हन अभी।